हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। विधानसभा के मानसून सत्र के तीसरा दिन धान खरीदी के एवज म करे गए भुगतान के मुद्दा रहिस गरम। पक्ष अउ विपक्ष के सदस्य के बीच होइस तीखा नोकझोंक। सत्ता पक्ष के जवाब से असंतुष्ट विपक्ष करिस वॉकआउट। कोरबा के टीपी नगर स्थित एडवांस डायग्नोस्टिक सेंटर के संचालक वंदना चांदनी के खिलाफ सीएसईबी चौकी पुलिस करिस एफआईआर दर्ज। कोरोना महामारी के दौरान इलाज म बरते गए रहिस लापरवाही, न्यायालय के आदेश म होइस कार्रवाई। बिलासपुर तखतपुर क्षेत्र के ग्राम पंचायत खम्हरिया म महिला स्व सहायता समूह के महिला मन ले ठगी के मामला आइस आघू। गांव के ही कृष्ण कुमार श्रीवास अउ ओकर पत्नी ह मिल के 6,72,000 रुपया के ठगी करे के लगाइस आरोप। दंपति ऊपर पुलिस ह 420 के मामला करिस दर्ज। द्रौपदी मुर्मू के रूप म भारत ल पहला आदिवासी महिला राष्ट्रपति मिले म देश म हे उत्साह के माहौल। ये जीत आदिवासी मन बर हे खास, जेकर झलक प्रदेश के आदिवासी बहुल जिला बीजापुर म देखे ल मिलिस, जिहां पूर्व वन मंत्री महेश गागड़ा ह पारंपरिक आदिवासी नृत्य करके कार्यकर्ता मन संग जीत के मनाइन जश्न। सुकमा के पोलमपल्ली म रहइया ग्रामीण व्यापारी मड़कम जोगा के 15 ले ज्यादा नक्सली मन कर दिहिन हत्या। आधा रात घर म घुस के पत्नी अउ लइका के आघू डंडा ले पीट-पीट के उतारिस मौत के घाट। घर के आघू खड़े पिकअप म भी लगाइस आगी। सूचना मिले म जवान के टीम पहुंचिस गांव। महासमुंद के कोतवाली थाना क्षेत्र म रेती ले लदे एक हाईवा ह खड़े बस ल पाछू ले मारिस टक्कर। हादसा अतेक भयानक रहिस के बस अस्थायी चेक पोस्ट ल तोड़त गड्ढा म जा गिरिस। बस म सवार तीन अउ चेक पोस्ट म बइठे चार लोगन होइन घायल। सबो घायल ल भेजे गइस इलाज बर मेडिकल कॉलेज। प्रदेश म कोरोना फेर बरपावत हे कहर, कल मिलिस 700 नवा मरीज, त उहें सात लोगन गंवाइन अपन जान। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर होइस 4.71 प्रतिशत, अब एक्टिव केस के संख्या हे 3596। रामानुजगंज नगर पंचायत म बेजा कब्जा हटाए गए तहसीलदार विनीत सिंह अउ नगर पंचायत सीएमओ दीपक एक्का संग धक्का मुक्की अउ गाली गलौज करे के मामला आइस आघू। मामला म पुलिस ह बदसलूकी करइया भाजपा नेता अरुण केसरी, भाई संजय केसरी, मोंटी केसरी, विक्की केसरी के खिलाफ मामला करिस दर्ज। बस्तर विकासखंड के दू पंचायत केसरपाल अउ बाकेल के आंगनबाड़ी केंद्र म रेडी टू ईट मामला म गड़बड़ी। आंगनबाड़ी केंद्र म दिए जाए वाले expiry date ready to eat कर दिए गइस वितरण। करीब 40 केंद्र के लगभग 1500 ले ज्यादा गर्भवती महिला अउ बच्चा मन के जान के संग करे गइस खिलवाड़।